फोकसेम लायेवाळो जगेर माई, हमारे अतिशय प्रेम देवाळो हमारे प्रदीप चव्हाण राठोड, काहीतरी वर नामेरी जयघोष करे वासु, बापूर नामेर जयघोष करे सारू। येळोवेळी हमने एक मिना 15 दाड़ेती फोन करतो करतो म केलागो, प्रदीप मत बला अतरी दूर। पण काहीतरी हमारे बापूर उपकार वेतो करताणी ना, याते लोग हमारा आयेर एक मौको मळो, तो हमारे ज्ञानेश्वर मामा यूट्यूब पे पेले दन बोलेर मार एकणा जेळ घडी जेम आयो तो म आधाल ओळख्यो वन। वा रे वा। तो सेत माती महान मोटे मार भाईबंद छो तम। आओ। हुकी चुकी शब्देन मान करो। काई भूल जाए तो पदरेम लेलो, म तमार बेटा सिरको, जमाई सिरको, किंवा छोरा सिरको, हानू समझो। वा, वा। बेटी जको मारी याडी हो, म कर है कोई ना आड़ो, आप जरा आओ छु, तो मन आछोज कीजो। वा, वा। काई हुक जाए तो काई मत कीजो। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय भगवान की जय। श्री रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। वा रे वा, साधु संतरो उपकार करताणी ना ये भजनेर मोको आपणेन मळो सज्जनो। दुबार छेनी जन्म एक बार, मरण एक बार। दुबार छे आज बापू, आज बापू चलेगो। खांदो न खांदो देवाळा सीता याडी सरीकी याडी आज ओनेती अंतर वेगी। कुणसे भगवान दिशान बापू चलेगो जर पत्तो लागेनी। मदन महाराज कच, चलेगी आत्मा ज्योतिरे होटो फरेनी केती, असे साधु संतरे उपकार छ। वा वा। जगेर माई महान संत येन चलेगे, ऋषी मुनी बड़े बड़े योद्धा लोक चलेगे। तो ये प्रकारेती असे शब्द आपणेन मेलगे करताणी आपणेन संधी मळी छ। तो वर करता गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। वा वा। गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै गुरुदेव नमः। आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ भगवान की जय। सारी जगेर माई, देव जगेर माई, गणपती नायकेन मान मळो हो। पहिले वर नामेती एक शब्देर माई वर्णन करताणी न चालू विषय सुरुवात करा। बोला। हाक मारू गवारी नांदाले, पेलो परधम करू अंधेरा। ए बोलो। हाक मारू गवारी नांदाले, पेलो परधम करू अंधेरा। हाक मारू गवारी नांदाले, पेलो परधम करू अंधेरा। ए, आजो, आजो गवारी नांदाले। ए, पार्वती रो गणेश बाळा। मन भावती करो। ए, तारे नामेरी मारू तुकारी। मारू भिकारी। दोई हात गोरा करो। हा, हमारे प्रदीप भाऊ, इनेरे वडील फकीरा राठोड, फकीरा रमेश राठोड, रमेश फकीरा राठोड, ए भाऊ सामुती 51 रुपया देमाव, धन्यवाद। आज बापू चलेगो, आपणेन मळेवाळो कोनी। एक दन आपण बी जायवाळा छा। हा। शंका करे जायचा। वा, वा। मोत लखाई सेर फुटेल आरती। हा। ई छोडेवाळा कोनी। हाव। करताणी ना। हा। बापू केलागो। हाव। राम नाम की जड़ी खरे नित से खाए। हाव। संत बिचारे क्या करे, कब तक दवा लगाए। वा रे वा। संत बार बार हाक मार हाक मार केलागे। हा। जेर जेर ध्यानेम वाते रे यो समजन लेल दे। वा, वा, हाव। वर करता बापू कच। राम भजनू आई जिंदगी बेकाम ना वेणू। बोल बे। राम भजनू आई। असे असे जगेर माई संत वेगे। प्रेम भाऊ, असे संत वेन चले गे। किशोर राजेश राठोड येने समुती 11 रुपया देमाव, धन्यवाद। उद्धव खेमा चौहान, मुंबई बिल्डर, ये हमारे भाऊ समुती 21 रुपया देमाव, धन्यवाद। और ये साथों साथ हमारे तबला वादक ओंकार भाऊ, वा रे वा। चव्हाण। जगेर माई जोड छेचा भिया। जगेम जोड छेचा, धन्य माणूस म तोन। मार सामू कही कोणा आजी तू, मार सामू पिसा लिया जा, तार सामू होटल जायर। करतानी हमारे हरिभक्त परायण यूट्यूब सुद्धा छ ओंकार भाऊ चव्हाण यांनी समुती 51 रुपया। हा, सुभाष चव्हाण, रहेवाळे गोत्रा तांडा, हमारे प्रदीप भाऊ रे ससरो, एने सामू सुद्धा 51 रुपया देमाव, धन्यवाद। राम भजालू, ये जिंदगी बेकार। राम भजालू, ये जिंदगी बेकार। आज बापू चले गो, वोन जर आवडा भलो टाइम जर कळ, तो ये मनख्या कधीतरी पार्सल जाव। वा। मरणे ती अलिप्त जाव। मनख्यान मरण जर बचायर छ, तो कधीतरी जप जाव, पण काळ आणि वेळ जर दोई सोबत आवगे, वा, वा, तो ई मनख्या बचेनी। करतानी वद भजन कछ, ई बेठी जनताना सुद्धा एक दन काल खायेवाळो छ, ये शंकाची नाही। अशोक राठोड, रहेवाळा गोत्रा तांडा, या हमारे प्रदीप काका ससरो, मामा ससरो, हा, येने समुती 21 रुपया देमाव, धन्यवाद। राधेश्याम जाधव, मांडवा तांडा, येने समुती 21 रुपया देमाव। हा, प्रदीप फुफा ससरो। हा, मोहन पवार आणि आकाश पवार, रेवाळ हत्ता तांडा, ये झांझरीवाळेन 21 रुपया देव, पाणी पिरो छन झांझरी वजारो दम लागरो सोना। तो ये मानवेन जन्म मळो पण मरण कोनी कळो भाईयो। आपणेन जर मरण जर कळ जाव तो आपण कधी कधी जप जावते। आज बापून 12 महिना वेगे। आज वो सीता सरीकी याडी रामेन वनवासेर माई बेसगी। आज वनेर माई अवघड वात अवघड वेगी। करतानी ये मानवेन जन्म मळो, मरण केनी कोनी कळो। ये मानवेन जन्म मळो, मरण केनी कोनी कळो। ये जन्म मळो, मरण कोनी कळो। ए बापू तोन जन्म मळो, मरण केनी कोनी कळो। ए भिया तोन जन्म अलिप्त जाव। आज बापून 12 महिना गे बोलता बोलता आज ओ सारी नातरुन गोतरुन ओर सारी एक मनक्याचे लोक 18 नाता तोड लगो। वा, वा। करता। हा। बापू तोना जलमा माळो। करी कोनी काळो। दादा तोना जलमा माळो। करी कोनी काळो। ए रात दन बापू यावच तारो भेन। अरे, अरे। 12 महिना वेगे तोरो भाई भेन। अबर गो तारो हारो माळो। करी कोनी काळो। ए भिया तोना जलमा माळो। करी कोनी काळो। ए बाल बच्चाना तू जलमा दिनो। बोल भाई बोल। 12 महिना वेगे तारो परिवार सुनो। धनु भजन माथे रो सुनो। मारा करी कोनी काळो। अरे बापू तोरा जलमा माळो। मारा करी कोनी काळो। ई जन्म सेन एक बार मळो होच, जायेवाळ छा, जायेवाळ छा। अबाले काळ मात्र पुठे लढती उभो छ केनी छोडेवाळो कोनी। करताणी आज बेठी जनतान, हा। सेन रामरामी करताणी मनक्या चलो जावच। वा। सेरे के जगो होटो कोनी आय, आयेवाळ कोनी। आज वो मारी याडीरी जोड फुटगी, राम सीता सरीकी जोड फुटगी वनेरी। तो वत भजन कच। दोई जणारी फूटी जोडी, रोवदार बेटा बोडी। बोलो। याडी बापेरी फूटी जोडी, रोवदार बेटा बोडी। मारे याडीरी फूटी जोडी, रोवदार बेटा बोडी। ए याडी बापेरी फूटी जोडी, रोवदार बेटा बोडी। दोई जणारी फूटी जोडी, रोवदार बेटा बोडी। आओ। हा, आज ओ दोई जणा सारी परपंचने आते लगू लाए। एक बापू चलेगो, 18 नाता तोड लगो। आज बोडीरो ससरो चलेगो, बेटी बेटारो बाप चलेगो, पोते उरो दादा चलेगो। वा, वा। सारी कंती मनक्या 18 नाता तोडताणी हमारे बापू आज स्वर्गवास वेगो। करताणी तिन्ही तालेरो दाता शिकारी रे, याडी बापे बिना भिकारी। हा। आज सारी परपंच याडी बापे बिना भिकारी जावच। हा, बोल। वसो दोष कोई छेचा, हा। असो भगवान सुद्धा छेचा। वा। दोई जणारी फूटी जोडी। फूटी जोडी। बेटा बोडी। तारे जीवेरी बापू वेगी शिकारी। बोल भाई बोल। तारे बिना रे बाल बच्चा भिकारी। या बा ढूंढ रे घडी घडी। बेटा बोडी। ई बाळीन बापू जनम दिनो। अरे, अरे। तोन देखू तारो घरदार सुनो। ओरे ढावले बगाव करी। बेटा बोडी। रे बोडी। बेटा बोडी। असे असे तरेती माया जाळेर माई गुतायो मनक्या जरूर मात्र रोवच। 12 महिना कोनी, आयुष्यभर मनक्यार आठवण रे जावच। आज याडीन खूप काही मालम छ। ओरे खांदेन खांदो देन चालताणीन मार संसारेन हात लगू लायो। बापून मालम तो मन सुखच मळाळो छ। पण एक दन भगवान दुःख छ। तो ये आंगणेम छे, परिवारेम छे, घरदारेम छे चा करताणीन भजन कच। आज बेटी तरसच, बाल बच्चा तरसच, सारी दुनिया आज बापू एकले करता तरसच। ओ तो भजन कच, मारो गळो तो बहुत जाम रो। बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। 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 भिया देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। ए तारे वासु बापू तारी बेटी बाळी रोरी। अरे, अरे। हेरा लेगी मोत टूटी नसीबेर दोरी। अब घड़ी घड़ी देखा तोरा। भाई भेन। ए बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। आज 12 महिना हेगे तरी भाई आणि भेन आज बापेर मूर्ती सारू तरसच। कती दखायनी कुमकेन करन रो रे भाई भेन। अरे कती एक जर मनक्या दखाव तो मनक्या दंड भरन लियावच। असी जागे पर बापू चले गे और पुण्यार कोनी लाभेवाळो। बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। ए बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। ए तारे वासु बापू तारी बेटी बाळी रोरी। बोल भाई बोल। हेरा लेगी मोत टूटी नसीबेर दोरी। अब घड़ी घड़ी ढूंढा तोरा। भाई भेन। बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। ए खणे वेला रोर संसार। 12 महिना वेगे वाट जो बापू तार। अब घड़ी घड़ी राम फेरा। भाई भेन। बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। हा, नीलाबाई पंडित जाधव, रेवाळ गरटेकी तांडा, येने सामू सुद्धा 21 रुपये दे माव, धन्यवाद। हा, मीराबाई भागवत पवार, गारटेकी तांडा, बापूर छोरी, येने सामू 21 रुपये दे माव, धन्यवाद। बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। ए दादा देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। ए मारो मारो कीधो कीधो रे संसार। 12 महिना वेगे बेटी वाट जोवतार। धनु भगने मागे रोसेना करन रो भाई भेन। बापू देखायनी कुमकेन करन रो भाई भेन। काय गळेन सपाटो पडो, मग तीन दाडे दवाखानो करू, पण ई काय मेळ कोनी खरो बा। हा? जबरो? तोवर करता आज माया जाळेर माई असे तडफडत तडफडत मनक्या अतलो गाव जावच। आज ओ बेटीरो आधार तुटो करताणीन बापे करता पश्चाताप करताणी रोवच। तो आज वो बेटी बाळी गारटे की टांडे माईती आताणी आज बापेर आंगणेर माई कार्यक्रम चालरोच, मार बापेर नामे करताणी वो बेटी सुद्धा आज रोच। तो वो तकच बापेरो आधार छेचा। आज याडी नऊ नाडीरो दूध पराई हमने सेन पखोडार माई रखाडी। आणि शेवटी हमार बाप हमाती अंतर वेगो, दुःख वेगो करताणी। हे बाबू बाबू केन काई ओ भाई भेना। ओ भाई भेना मारो, ए टूटा गो आधार के। हे बाबू बाबू केन काई ओ भाई भेना। बाबा। ओ भाई भेना मारो, ए टूटा गो आधार के। आज याडी बापेरो, आज बेटी बाळीरो आधार तुटगो करताणी भेना पश्चाताप करच भाईयो। कमल रमेश राठोड, हा, हमारे स्वर्गीय बापूर बूढी, एने सामुती 51 रुपया देमाव, धन्यवाद। सचिन उद्धव राठोड, एने सामुती 21 रुपया देमाव, धन्यवाद। कृष्णा लक्ष्मण राठोड, ओने सामुती 21 रुपया देमाव, 31 रुपया देमाव। सकाराम भाऊ जाधव, रेहवाळ झोपडपट्टी, एने सामुती 31 रुपया देमाव, धन्यवाद। आनंदबाई राठोड, हमारे स्वर्गीय बापूर धर्म पत्नी म्हणजे हमारे प्रदीपेर दादी, एने सामु सुद्धा 21 रुपया देमाव, धन्यवाद। तो करता बाबू बाबू केन काई ओ भाई भेना। बाबा। भाई भेना मारो, ए टूटा गो आधार के। ए होळी दिवाळी रो आवगो सण। याडी बाप कदरे लिया भेना। काई तुडले गो बंधना। ए होळी दिवाळी रो आवगो सण। याडी बाप कदरे लिया भेना। बाबू तुडले गो बंधना। ई कार्यक्रम एक थापना मांडेवाळो हमारो प्रदीप राठोड यूट्यूब चैनल, एने केनो झांझरी वाळेन सुद्धा 51 रुपया असो देणगी जोर। बाबू बाबू केन काई ओ भाई भेना। आजेर पिढेर माही प्रदीप मारा अतरा कोई गळो मारा अपमान करनाको आज। म दी दाड़े सारको दवाखानो करू, एती म तू आयेवाळो कोनी मको। पण काई कर्या, येळो वेळी आणू लागच। 7 दिनो तो गळो, तो इनाकार मारो पेट बळो। घण मजार छ, यूट्यूब पे बोलेर छ, तो मनख्या सारी जग सांभळावळ बा, असे तराई कशन करते एक लोक केदस, पण आप गळो साथ न दे बाद काई मनख्यारो चालेनी। आज जगेर माई एक नंबर मदन महाराज आजेर पिरियडेर माई धार्मिक वात, धार्मिक शब्द, ओसो एक माटी, आज संते टाइपेर माई अतरा एक माटी बा ज्ञान प्राप्त वेवाळो आपणेन माहिती छ, कोई आपण सगो छीचा, आपण कोई दुर्जन छीचा, पण जगेर माई एक नंबर संतेर अवतार जर आज किया, तो आज वर कन सारी माहिती अनुसार छ। अन ओ पदर पकडन चालेवाळा असे मोठे मोठे लोक छ। तो वरे आंग आपण इतरी काई बोलेवाळा छा। आज बापू माया जाळेरो बंधन तोडगो, सारी परिवार छोडगो, अन जत जायेर ती वत चलेगो, जते ती आयो वत चलेगो। वर करता एक भजन बोल करू। राम भजन। राम भज रे दिनु कमल मुख हरि भज रे, हरि भज रे दिनु कमल मुख। दिनु कमल मुख हरि भज रे, हरि भज रे दिनु कमल मुख। हे राम भज रे दिनु कमल मुख हरि भज रे, हरि भज रे दिनु कमल मुख। ए जेरे मुखे मा हरि नाम छेनी। जेरे मुखे मा हरि नाम छेनी। जेरे मुखे मा हरि नाम छेनी। ए काळपणे मा कानी मरगो रे राम भज रे। राम भज रे दिनु कमल मुख। राम भज रे दिनु कमल मुख। हरि भज रे, हरि भज रे दिनु कमल मुख। आओ, सावित्रीबाई आसाराम, हमारे बापूर बोडी, एने सामू चालू छे पर 21 रुपया देवा, धन्यवाद। हा, विमलबाई राजाराम राठोड, एने सामू 21 रुपया देवा, धन्यवाद। धर्माबाई राठोड, ओने सामुती, हा, विमलबाई राजाराम चव्हाण, एने सामुती 21 रुपया। हा, धर्माबाई, एने सामू सुद्धा 21 रुपया देमाव, धन्यवाद। ईश्वर सिंग बापू केलागो, जेरे मुखे मा हरि नाम छेनी, ऊ बाळपणे मा कानी मरगो, खादो पीदो सुखेती सुतो, ओरो नाक भी जमानो खोयो। एरे करता, इळ भर करावे काम धंदा न घडी भर भजावे गोविंदा। राम भज रे दिनु कमल मुख हरि भज रे, हरि भज रे दिनु कमल मुख। राम भज रे दिनु कमल मुख। हरि भज रे, हरि भज रे दिनु कमल मुख। राधाबाई राठोड, ए मार भेनी सामुती, चालू विषय पर 21 रुपया देमाव, धन्यवाद। तारे नासेना लिंटार दिनो। तारे नासेना लिंटार दिनो। तारे नासेना लिंटार दिनो। ए, डूबे न दिनो धरे आभे बार राम भज रे। राम भज रे दिनो कमल मुख। राम भज रे दिनो कमल मुख। हरि भज रे, हरि भज रे दिनो कमल मुख। ए खादो न पीदो सुखेती सुतो। खादो न पीदो सुखेती सुतो। खादो न पीदो सुखेती सुतो। ए नाक जमानो तारो कानी खो रे राम भज रे। राम भज रे दिनो कमल मुख। राम भज रे दिनो कमल मुख। हरि भज रे, हरि भज रे दिनो कमल मुख। आओ। गोरख रेवा चौहान, ए भाऊ सामुती 21 रुपया देमाव, धन्यवाद। और साथोसाथ वैभव बाळू राठोड, ए भाऊ सामुती 21 रुपया देमाव, धन्यवाद। राम भज रे दिनो कमल मुख। हरि भज रे, हरि भज रे दिनो कमल मुख। राम भज रे दिनो कमल मुख। हरि भज रे, हरि भज रे दिनो कमल मुख। आओ, बेठी जनतान आज सेवा भाया, आज ये जगे पर लायो। सारी अवतारी पुरुष वोनेन सुद्धा मोत कोनी छोडी। ईश्वर सिंग बापू संसारिक र। ईश्वर सिंग बापू संसारिक र, सोनापुरेर छ्यावर पुरे मालम छ। ओनेर दांडो ताण ओनेर बापूर मंदिर बंदे छ। असे बापू संसारे माईती बापूर घरेर धर्मपत्नी एक्सपायर वेगी, जन ओन वाटो भाज दे संसारे माई काई चीचा, एक बेटी आणि एक बेटा जन्मेन आयो, तो ए संसारे सारू, ए संसारे त्यागताणी बंजारा समाज मारो अडरानी पडोच करताणी ना, समाजेर माई लोक उचेती पाणी परारे करताणी बापू ये जगेर माई आयो आणि दिशा आपणेन बतायो, तो जेरी जेरी नगरी माई ओर पावल फरगे, वो लोक सारी अमर वेगे। तो ओर करता बापू आज एक जागे केमच। जेरी नगरी मा बापू भरायो छ, वो नगरी रो पाप धरायो छ। नगरी मा बापू भरायो छ, वो नगरी रो पाप धरायो छ। नगरी रो बापू भरायो छ, ए नगरी रो पाप धरायो छ। आओ, आज हमारे बापू जेरी नगरी माई पावल पड़गो, वो दुनिया सारी अमर वेगी। करताणी भजनेम कच। नगरी मा बापू भरायो छ, नगरी रो पाप धरायो छ, नगरी मा बापू भरायो छ, ए नगरी रो पाप धरायो छ। ए, जेरी नगरी मा बापू छेनी तारो पग। बोल, बोल। छेनी जागो फरताणी आवस रोग। हजारो मा विधाता गवायो छ। नगरी रो पाप धरायो छ, नगरी मा बापू भरायो छ। वा, वा। ए नगरी रो पाप धरायो छ। ए, जेरी नगरी मा बापू छेनी तारो पग। छेनी जागो फरताणी आवस रोग। फुटा मुगरी ना रोग लगायो छ। नगरी रो पाप धरायो छ, नगरी मा बापू भरायो छ। वा, वा। ए नगरी रो पाप धरायो छ। ए, बापूरे नामेती कोनी मारे ना तुकारी। अरे माही कोनी आवा दुख तने दारी। 84 रो फेरो चुकायो छ। नगरी रो पाप धरायो छ, नगरी मा बापू भरायो छ। नगरी रो पाप धरायो छ। ए, बापूरे नामेती कोनी मारे ना तुकारी। अरे माही कोनी आवा दुख तने दारी। 84 रो फेरो चुकायो छ। नगरी रो पाप धरायो छ, नगरी रो पाप भरायो छ। नगरी रो पाप धरायो छ। ए, खडाऊ वाळेन कदी हात कोनी जोडो। आव कृपा वेगी जन पडगो रवे हो। हे हजारो विधाता गमायो छ। नगरी रो पाप धरायो छ, नगरी रो पाप भरायो छ। ए नगरी रो पाप धरायो छ। असे असे संत दरबार माई आपणे पावल फेर फरन चले गे, तो वनेर नाम सुद्धा जगेर माई छ, तो आपणे भी कती न कती तरी नाम र। आपण तो बढाई मार मारन, छाती थपड थपडन, म महाराज, म महाराज, एर माई अर्थ छेई छ। तमारा हमारो प्रेम छ करताणी ना, आज एकमेकेन प्रेमेती खेचन लावच। आज बापू चलेगो, बापू चलेगो, आपण सारी जगेर माई काचा। बापू देहेती चलेगो, पण नामेती आपणेर माई कीर्ती छ। तो ओर करता मन मूर्ती दखायनी तार, जन तार किदे विचार मना। मूर्ती दखायनी तार, जन तार किदे विचार। वा, वा। ए बापू मूर्ती दखायनी तार, जन बोलता बोलता 12 महीना आयगे। आज बापू जायेन 12 महीना आयगे, तरी हमारे प्रदीप ओनोरो पोतो, यूट्यूब चॅनल वाळो, बापूर पोतो आज ओन जागृत रखाड मेलच। आज वसी वसी कीर्ती करन चले गे लोक। दादा मूर्ती दाखाय री तार। देखो, देखो, बापू मारो धरती पे आयो। बचन तो वाणी लगायो। तारे बिना सुनो रे घरदार। ए पुठेला रे काळ लागो, आव घर वेगो। जन मारो बापूजी रो नाम लार रेगो। बेठो मेरो देवे दरबार। आओ, एर भाई, प्रदीपेर केळो छ, एकच शब्द केद कस, ओते देऊन भजन गिजन अंग तयार करेच काय को, ती माया जाळेरो पसारो सारी मेलताणीन, तमने हमने रवाडे वाळी माया जाळ, आज लोक रोरी छ बेटी बाळी, तोर करता, माया जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो, माया जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो। जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो, माया। ए जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो। ए बेटी बाळी रो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो, माया। ए जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो। ए पोपटेरे नाही काही मिठो दाग बोला। अरे हा। अरे अंगाने मावा जाऊ वाजा ढोला। सारी करना तारा छोडा गो। पोपट राघवेर वड गो, माया। ए जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो। ए केनी कोनी करे दिलो घणो बलावे गो। अरे मीना वेगे तरी नाम लारा रे गो। माया जाळेरो पसारो छोडा गो। पोपट राघवेर वड गो, माया। ए जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो। ए भोळो धनु दासा सेन भजन मा केरो। करला विचार काही करो मानवेरो। हमरे नामेरो भजन बोला गो। पोपट राघवेर वड गो, माया। ए जाळेरो बंधन तोड गो, पोपट राघवेर वड गो। गोपाल कृष्ण भगवान।